हर्रा फल के उपयोग से हम सब्बो परिचित हन। हर्रा के उपयोग हमन खांसी ला ठीक करे बर तो करथन ही, साथ ही एखर कई अउ औषधीय गुण हे। एखर उपयोग अस्थमा जइसे कई बीमारी ला ठीक करे बर भी करे जाथे। कबीरधाम जिला मुख्यालय ले 70 किलोमीटर दूरिहा सुदूर वनांचल क्षेत्र के गांव बोक्करखार म बैगा आदिवासी ग्रामीण ये दिन हर्रा तोड़ के, कूट के, सुखा के एकर फल ल बेच के जीवन यापन करत हे। फेर जतका ये हर्रा के गुण हे, एकर बिक्री ले ये लोगन ल एकर सही दाम नइ मिल पात हे। चला देखथन बोक्करखार के ग्रामीण मन संग हमर संवाददाता के गोठबात। अभी पहुंचे हन कवर्धा जिला के सुदूर वनांचल क्षेत्र बोक्करखार म। अउ यहाँ पहुंचे के बाद हमन देखे हन कि यहाँ जेन ग्रामीण मन हे, वो मन एक अलग प्रकार के जेन एक फल हे, ओला तोड़त हेवय। अउ ग्रामीण मन से पूछे म पता चलिस हे कि ये फल के नाम हर्रा हेवय। अउ एखर उपयोग के बारे म अउ एखर मार्केट म कतना रेट हेवय, एखर ये सब के बारे म हमन आवव ये ग्रामीण मन से बातचीत करथन। गांव बोक्करखार के एक झन दाई ह एमेर हर्रा कुचरत बइठे हेवय। ए, का हरे दाई? हैं? का हरे जेन कुचरत हस तेन? या हर्रा या, ये बाल हर्रा नो हो, या पाके हे हर्रा या। अच्छा, ये का काम आथे दाई, ये हर्रा हर? काहीं काम आही, खांसी खोखली के नाने आथे, अब गोली बनत होही कथंव। अच्छा, कतका म बेचथव दाई एला तुमन ह? 20 रुपया किलो कथंय, आधा झन 22 रुपया कथंय। अच्छा, 20-22 रुपया तक म लेथे एला। अच्छा, अउ त का लगथे तुमन ला, ये 20-22 रुपया ह सही हवय कि अउ जादा दाम मिलना चाहिए तुमन ला एखर? दतिन तो का खाबा, जन तब पोसे ले निकाले हे सामान तो अब 40, 50, 30 लतिन तबो घला रदय आय। ई बोक्करखार के कुछ ग्रामीण मन उपस्थित हवय। बाबा, तोर नाव का हे? फगनू। फगनू बाबा, ये बताओ, ये का चीज हरे ये ह? ये हर्रा, हर्रा चाहे या पके वाले हर्रा। पके वाले हर्रा। हाँ, पके वाले हर्रा। अच्छा, एला का उपयोग होथे हर्रा के तेमा? हर्रा के वही होथे, वो खांसी खोखली के उपयोग होथे ज्यादा। खांसी खोखली, हाँ। मतलब दवाई वगैरह काम आथे हर्रा? हाँ, दवाई, हाँ, गोली वोली भी बनथे। कहाँ लेके बेचथव ये हर्रा ला? ये हर्रा ला इहाँ आथे व्यापार मन ह, चिल्फी बोड़ला से। चिल्फी बोड़ला के व्यापारी मन यहाँ आके हर्रा ला लेथे कहाथे। हाँ। तो ये कतका में लेथे बाबा? ये ला 20 रुपये लेथे, 20-22। 20 रुपया में? हाँ, 20 रुपया। अच्छा, तो मेहनत तो तुम्हर मोला लगत हे ज्यादा हवय ये। मेहनत हवय, हाँ, हाँ, मेहनत तो ज्यादा होय आन मा। वो लेथे एकदम सस्ते में, 20 रुपया। हाँ। अउ एखर उपयोग भी अच्छा हवय, त मोर ख्याल से कतका जाना चाहिए आप मन के हिसाब से एखर दाम ह? एखर दाम ह कम से कम, एक दिन में कम से कम 500-600 रोजी गिरती तब हम ठीक पड़ता है। ये एमे तो दुकान वाले मन कतका में खरीदतिस त? दुकान वाले मन अब लेतिन वही 1500 में लेतिन, बहुत दुकान वाले लेतिन त। फिर इहाँ लगते, फिर चिल्फी फिर अपन खरीदतिन। चैतू, हाँ। अच्छा, ये जेन हर्रा हरे, जेन देखत हन हमन ह, ये कौन से सीजन में आथे, कौन से सीजन में होथे फल ह? ये पहली फरत कमली तोरी लाल लाल हत। पान म फरथे नहीं। वो पान म लग लाल लाल गिर जाथे, तेके फूल लगथे। फर के थोड़ी लम्बी। बाल हर्रा कहे जाथे। बाल हर्रा। हाँ। तो खर्ची रुढ़ा गे ते बड़े हर्रा, रुढ़ा गे ते पक्के हैं। अच्छा। ओकर बाद अभी यही सीजन में मतलब ये हर्रा के फल आथे? हाँ। हाँ। वो सीजन में आथे, वो सीजन में। वो सीजन में, अच्छा। ओकर बाद ये तुमन फल ला तोड़थव? हाँ। तोड़े के बाद? तोड़े के बाद? अभी कुचरथन पक्के के बाद में। कुचरे के बाद का करथव, ओला सुखाथव? सुखाथन एक दू दिन। सुखल नहीं। कच्चा होय तो कम रेट हो जाए। और सूखा होय तो कतका में लेथे? 20। 20 रुपया में। अच्छा, अच्छा। तो ये दुकान वाला मन कतका में बेचथे सूखा हर्रा? अब दुकान वाले कतका में बेचथे, ओला पता नहीं। परिचित हन कि ये हर्रा के एक बहुत बड़े उपयोग हेवय कि घर में अगर कोनो ला ज्यादा खांसी आवत हे, तो ये हर्रा के उपयोग करके मतलब खांसी ला ठीक करे जा सकत हे। मतलब कि अउ भी दवाई वगैरह बनाए बर अन्य प्रकार के उपयोग, ये हर्रा के उपयोग होथे। तो जेन हिसाब से एकर उपयोग हेवय अउ एकर डिमांड हेवय, वो हिसाब से एकर रेट भी अच्छा होना चाहिए। अउ अगर एक अच्छा दाम अगर कहूँ ये हर्रा के अगर मिलत हे अउ ज़्यादा अच्छा उपयोग हे, तो ये ग्रामीण मन के स्तर भी एक अच्छा, अगर कहीं अच्छा रेट मिलही, तो इखर जीवन स्तर भी सुधर सकत हे।